धैर्यलक्ष्मी नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं अपूर्वे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं अनन्ताय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं अदृश्यन्याय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं विष्णुये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं आत्मरूपिण्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं अप्रमाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं अरुणाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं अलक्ष्याय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं अध्यक्षे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं अध्यक्षे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ईशानवरये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं इंद्राय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उन्नताकारये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उत्कटवरये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं क्रुद्धाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कुशल्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कायवर्जिते नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कामण्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं मुक्तास्ते नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कुलविद्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं होल्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कार्यशक्ते नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कालत्मिके नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं धन्वये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं शेषागमने नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं भ्रुक्ते नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं गुणाढ्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं धवे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं चन्द्राय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं शानवे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं चन्द्रप्रभवे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं चञ्चले नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं चतुर्भुजपूजे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं चित्याय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं घोषस्वरूपे नमः। ओम श्रीं क्लीं क्लीं गौतमक्यवते नमः। ओम श्रीं क्लीं क्लीं ध्यानप्रदये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं शब्ददैत्यविनश्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं जयाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं जयन्त्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं जयवते नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ध्यानकर्त अतत्राय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं जतरूपये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ज्योतिये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं जनताय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं रामाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरये नमः। ओम श्रीं क्लीं क्लीं तोमरे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं पुष्पे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं दुर्दर्शये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं हेरकाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं धिजन्ये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं धीराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं दुर्गदाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं धन्वये नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं धैर्याय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं धान्याय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नौकाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं जलमग्नाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नद्याय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नीलाम्बराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नखचन्द्राय नमः।